अस्सलाम वालेकुम। आज हम उर्दू 2 हरफ़ी और 3 हरफ़ी बच्चों के लिए अल्फ़ाज़ बनाना सीखेंगे। हम ये अल्फ़ाज़ सौती तरीक़ा तदरीस की मदद से बनाएंगे। सौती तरीक़ा तदरीस का मतलब है कि हम अल्फ़ाज़ बनाते वक़्त हरूफ के नाम का इस्तेमाल नहीं करेंगे बल्कि उनकी आवाज़ का इस्तेमाल करेंगे। आ ब आब, आ ब आब, आप आप, आप आप, आज आज, आज आज, आम आम, आम, आग आग, आग आग, आन आन, आन, आड़ आड़, आड़ आड़, आस आस, आस आस, आह आह, आह आह, ब आ बा, प आ पा, त आ ता, ट आ टा, स आ सा, ज आ जा, च आ चा, ह आ हा, ख आ खा, द आ दा, ड आ डा, ज़ आ ज़ा, र आ रा, ड़ आ ड़ा, ज़ आ ज़ा, य आ या, स आ सा, श आ शा, स आ सा, ज़ आ ज़ा, त आ ता, ज़ आ ज़ा, अ आ आ, ग आ गा, फ आ फा, क आ का, क आ का, ग आ गा, ल आ ला, म आ मा, न आ ना, ह आ हा, आ पा आपा, आ पा आपा, आ ता आता, आ ता आता, आ टा आटा, आ टा आटा, आ जा आजा, आ जा आजा, आ ना आना, आ ना आना, बा ब बाब, बा ब बाब, बात बाप, बाप बाप, बात बात,
बात बात, बाट बाट, बाट बाट, बार बार, बार बार, बाज बाज, बाज बाज, बाग बाग, बाग बाग, बाल बाल, बाल बाल, बाम बाम, बाम बाम, पाप पाप, पाप पाप, पाट पाट, पाट पाट, पार पार, पार पार, पास पास, पास पास, पाक पाक, पाक पाक, पाल पाल, पाल पाल, पान पान, पान पान, ताब ताब, ताब ताब, ताज ताज, ताज ताज, तार तार, तार तार, टाट टाट, टाट टाट, टाल टाल, टाल टाल, जाग जाग, जाग जाग, जाल जाल, जाल जाल, जान जान, जान जान, चाप चाप, चाप चाप, चाट चाट, चाट चाट, चार चार, चार चार, चाक चाक, चाक चाक, चाल चाल, चाल चाल, हाल हाल, हाल हाल, खार खार, खार खार, खास खास, खास खास, खाक खाक, खाक खाक, खाल खाल, खाल खाल, खाम खाम, खाम
खाम, खा खान, खान, दाद दाद, दाद दाद, दाग दाग, दाग दाग, दाल दाल, दाल, दाम दाम, डाक डाक, डाक डाक, जात जात, जात जात, रात रात, रात रात, राज राज, राज राज, राज राज, राज राज, रास रास, रास रास, राग राग, राग राग, रान रान,